बाबा एगो छोट भाई बा कि दिन भर न पते रहता गाय यही तरी छोड़ले बाकी कुल बोरा बिस्तर ओकरा हटा के इने के ध दी तो कुल ही रखल भाई पगहा गाय के तुरले दिया करा माथा के कोनो ठीक भैया हो का रे पैसा दो काहे के जाएगा बा फिल्म देखे हम दिन भर बधारी में माने जाके मोहानी काटिया रात भर मशीन पर सुती ते दिन में आके चोट दे कहते फिल्म देखे जाए के बा तो का करी हम तारा असगरुआरी ना करम हमरा के पैसा दो फिल्म देखे जाए के बा तो जाए के बा डीएसपी हड़े गरुआरी ना करबे डीएसपी ले कम बनी चश्मा लगा लेम तो समामा निकालना त मारब के मुंह हवा फाटी जी घप से ना पैसा देबा कि ना देबा मैं महला गांव से खाली अथी कइले रहत बेइज्जत त करवा के धइले रहत हमरा के पैसा देबा कि ना देबा ई पहले बताओ तोरा के पैसा हम ना दे ना देबा तो जहर खा के मर जाई त मर जो ऊपर ना पड़ जो तोरा के हम देखो कहत त मर जाई नो काम धंधा ना करबे पैसा लेबे ना करम पैसा दो फिल्म देखे जाए के बा फिल्म छूट जाई हमार काहे न कइले बारे ते हमरा के देबा कि ना देबा ई पहले बताओ पैसा बा हमारा भेरी हम नहीं जान पैसा दो 300 रुपया रहा एक बोरा खाद लेनी अब हमरा भी पैसा नहीं खे ते जो पैसा नहीं खे ना हैदा महावीर बेची मार दे घीच के तो बर्तन ए मार दो कहत है पैसा दो खइले जा तनी कर्जा लेबे कर्जा भर दी हो ते कर्जा लेबे तोर जानवा हम ले लेब कहियो ना कना काट देले बस साफ हमरा के तो बुझाते नहीं कि जिए दी कि ना जिए दी ना माल गरु देखता ना कुछ हो आ दिन भर कहता कि हई ना हो तलका के धइले बड़ा से हमरा कही ए भैया का हो अब तार भाई जोन बड़ुए नु मैं हमर पूरा जरा देले बड़ुए समझा दो ओकरा के ना त बड़ी पटक पटक के मारब कहियो भेटा जाई ये जे देखो हम ओकरा से तो अगुता गुलबरी हम ही बाकी ठीक बाऊ आवत नु तो हम ओकरा के बतावत नहीं ए बरा के बात है सांझी खानी के बात ह सांझी खा हां हम का करी हम तो परेशान बनी ओकरा से भेटा जाए तो भेटाई तो बड़ी मार मारब ओकरा के सुनो भैया तू मत मरियो हम ओकरा के मार लेब हम भले तार पुअरा के कर्जा हम भर देब तू मत मरियो हम आवत नु तो हम ओकरा के समझाई तू जा भैया हम आई तो हम ओकरा के बता देब ठीक बा हम जाता नहीं हां आवत है बारे आवत ससुरा के ते हम ओकर हम जाने ले लेता नहीं बारे ई हमरा के जिए ना दी बारे उहे रहे कि हम ही रहब हमारा नाम मुआ देनी ओकर आज ते हमरा के ते को दले बड़न तो ढेर करत तड़े काल जाके अब बधरुआ के भैंस खोल दलस भैंस खोल के बेला दल रहला एथी में आए बेरा उ जाके पूरा में आग लगाइल ओकरा के नाम मुआ देनी तो फिर सब बात के बारे आ जाओ साला ऐसा ऐसा निश्चय वाला काम करत ही आ गोइल बा फिल्म देखे दामादे जोरे आओ आज तोरा के हमरा बिगाड़िए देतन आई कबे ले गइल बा भैया से पैसा मांग अभी ले ना आइल फिल्म देखे जाए के बाद सो मत छूट जाओ हमरी के अरे अति तेजे बैठल बड़े चल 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 अभी कराओ तरी सो हां तो का करी कबे ले जल्दी चल सो स्टार्ट हो चल अरे साला आवत यारे होरी को हिले कर के पटावे के फेरा में रन हां चल बेरा पटाइए ले चल अब फिल्म देखा जाए जे फिल्म ये जे फिल्म लौकते चल ये से बढ़िया का हो जान का हो कहां जाता रे लोग दे तेरा काहे तेरा आंखें में बड़ा छले बा का अरे कोहिले तारा पीछे घूमत घूमत तो कोई जोड़ी जूता फेंक देनी तइयो फेंक दो समझावा हो का कहत रे जाए तो बात मान ज्यादा फालतू तो मत बोल जाके अपने बाबू ले कह दे घर बस तो तेरा चश्मा लगा है कुछ छूट जाए बाबू ले कहबू तो बाबू ने का समझे छोड़ो कि ना था हमार हाथ हवा छोड़ी दिमाग खराब मत कर हमार चुपचाप रह जा ना जाता रहो दिमाग तू हमार खराब पी ले बाड़ू हटबो कि ना हो एकरा राती खाना उहाई नहीं खेला लागत हमारा के धरे लागेला तू जाके फिर नहीं खेलागता तहारा प्यार में हम पगला गइल बानी ढेर पगला मत बाबू से पगला तू नाची नाची जा अमेरिका जाइबो ढेर मत जाना तरीका हमरा के तू के कर ले कि हट छोड़बो कि ना सुना सुना बात सुना ज्यादा कर दू कहां जाइबू छोड़ देना तू समझ हा जल्दी खींच बाप तो मारत यारी तार बाप तो मरी अगर तेरा भाई ने शिकायत कर दी तारा के जमान शिकायत तू कर दे। तेरा भाई ने ना पिट कोटवा दे तो हमरो नाम जो देख लिए तू जो कर शिकायत जो तोर इज्जत ले जा तोर इज्जत ले जो लेकिन तोरा के पटा कर हम जो लेकिन तोर मारी के इज्जत ले लेलस
चल चल चली जा। भैया अब देखो ता उनकर पान के भैया ना के छेड़ देना समझात रही त घूमे। चल तो चलो। देखो भाई सुबह से गोइल बा फिल्म देखे आइल ना आ कुटी काटे के बा माल के चलल ना। अब हम अकेले कुटी कैसे काटी आ केहू लौकतो नहीं घर द्वार। ए भैया आवे है ना तनी आव तो आओ का कहत हम का हो गइलो धराव तो तुम पूरा एक खाची धराव काट दी गइया के तार भैया कहां गइल हमारे लिए पूरा धरा भैयावा के बारे में बात करतो भैयावा के तो मन करते कि ओकरा के मुंगा दी हम पूरा अकेला फेरी हमरा बुझाते नहीं छे पूरा हमर तो बढ़िया धान के तू हां चल चल आगे ल थइबो रावा तनिया गुताई का बड़ा एगो फोकट में काम कराओ त और ऊपर से अच्छा त तू मत माथा एगो खा चलावा हाली हाली एगो तू करत चलो तो जाए के बा मर्द चलावा हाली हाली बे बेरा कहां जइबो बे तारा ले मशीन नहीं चलत ए पवन भाई का हो भाई तार भैयावा कहां बा अरे वो तो घर से सुबह से निकलल बा भाई बहन के छेड़खानी कइले बा अब रास्ता में जात रही ना चुप चुप जात ओकरा बोली है को सब घर के बोला सा उनका से बात। अगर देखा जाई मुंगा त मुंगा की समझ लिया बात क्या तना सरब हमरा के तना बताओ केहू के बेटी बहन घर से ना जाई बहरी जाय त बुझिए देख हाथ जोड़ी बा जोन गलती कइले बा माफ कर बाकी आवत तोरा सामने अगर आ जाई तो ओकरा के मुअली के मारी मारत तनी हमें जावे खाली हमो देखा दे दिनु गो चाम छोड़ा दम ते है के सामने भैया देखो हाथ जोड़त तनी अब जोन कइले बा तना के माफ करो बाकी ओकरा के आवत देखो बोलावो ओकरा के अब रुको तनी जइबो का ओकरा के देखबो का कहां बा मारते ले ले तनी देखो उ तो हमरा के एकदम अब बताओ दे बरा तो चुप रहू चिया चुप रही कौन कर देला बा हमरा के आर दुलरुआ बबुआ गुले छोड़ अरे ओए रानी का रही कइले बड़े के करा के एकरा के तो राही में छेड़ले है का है हम तो एकरा के चिंतो नहीं किया करा के छेड़ले कहां से बने एक खबर मारे तो भुला गइलो। ते एकरा के छेड़ले नहीं खीस ना हो भैया भैया सुनो बात सुनो भैया बड़का भैया जूता ए भैया सुनो बात सुनो भैया ए भैया बात सुनो ए भैया ए भैया बात सुनो ए भैया बात सुनो माफ करी अब तक की है ना और करबे गलती तेरे ना भैया मत छोड़ दो अब क्या करब ते हमरा के अरे भाग और करबे गलती ते ना भैया ना फिर ना कहत रे अब कब न करो अब सुधर जीवे कि ना पे आज के बाद यदि सुन लेनी कि केहू के बेटी बहन के तो ऐसा काम करबे तो तोर हम ना भैया जानले मार के मार दे हाथ ना मार दे के लिए दुआइए दे देखो सुनो हमें तक सबके बेटी बहन आपन समझे के चाहिए बुझाइल ई ना हो त केहू के घर रास्ता चलते हुए मजा ही पिटैला हो तो हाथ धो लिया चाहे बोल दी बतिया ना नहीं हमारा के बोले ए मत चुप ना ए भाई जानल ल हम तहरा ऐसे काम कभी गलती ना कोई नहीं सबके बेटी बहन समझे के चाहिए अपन जैसन बुझाइल चल घरे जाके नहा धा के छोड़ दो ओकरा के चलो हो चली जा हमनी के चलो नमस्कार भैया जितना भोजपुरिया समाज यदि हमार आरके कॉमेडी के चैनल देखी सबके पैर छू के प्रणाम बा भैया ये वीडियो बनावे के ई मकसद भइल है कि हर गांव में ऐसा एगो दूगो घर में हमारा पैदा हो जाए तो हमारा के समझावे खातिर कुछ अपना मूड के टारगेट लेवे के पड़ेला अंतिम में विशेषता कि केहू के बेटी बहन अगर होखे तो ऐसा छेड़खानी ना होखे के चाहिए आ यदि होता तो वह लड़का पे कड़ा से कड़ा ध्यान और कड़ा से कड़ा होकर पिटाई ऐसे कि ओकर आदत सुधर जाओ आ ये वीडियो के रूरा से भी आगे सब्सक्राइब और लाइक एक बटन दबाओ मत भूलो। लास्ट में क्या बोलने नहीं जा हमने के लास्ट में बोलने जाके जय भोजपुरिया जय